न्यू कहूँ सूं, तू बाळक देख के आया, तन्नै बताया कोनी किसे एक बाळक सै? घणी बढ़िया बहू है। अच्छा। हाँ, अर संस्कारी बाळक सै, अर बढ़िया परिवार है। बस, और के चाहिए? माणस कामल चाहिए। तो माणस आएगा जन हो स्याणी, और के। और बाळक तो घर नै आ लेंगे, जब जाण पाटेगी। बाळकां के मेळ में मेल मिलणे चाहिए। सही बात है ना, कति मेळ में मेळ सही है, दोनों बढ़िया बाळक सै। अच्छा। म्हारा छोरा में भी कमी नहीं, अर छोरी में भी कमी नहीं। चलो, बढ़िया। और म्हारे हाथ में राखणी, हम बाळकां नै अच्छी तरियां राखेंगे ना, तो अच्छे रहेंगे। सही बात सै, वो तो आगे तो म्हारे संस्कार चालेंगे। देख, म्हारी बड्डी बहू कितनी बढ़िया बाळक सै। कति मैं न्यू कहूँ, घर नै मोती सा राखै सै। अर मैं तो न्यू चाहूँ सूं, छोटी भी इसी ए आ जावै। स्याणी, तेरी बड्डी बहू तै बढ़िया बहू है छोटी। ठीक सै, और के चाहिए हमनै, बाळक कामल चाहिए। अर इज्जत बणी बणाई रह जाएगी। बाळकां का धन और के। हाँ। इज्जत बेइज्जती की बात करो माँ। रविंद्र, आ जा बेटा। आ जा बेटा, बैठ। ले, जाऊंगा ड्यूटी आज। तेरा बाबू छोरी देख के आया सै तेरी खातर। बाबू? हाँ, our new कह सै, घणा बढ़िया परिवार सै, अर बाळक भी सुथरे हैं, संस्कारी बाळक बताए। माँ, मैं तो नाटूं था ना, यो ब्याह कोनी कराऊं। तू तो नाटै, हम तो करांगे। म्हारे सांसां की के बेरा, कद लुटिया सी लुट जावेगी म्हारी। तो माँ, इस तरह बात कोनी आवे, तन्नै बेरा है ना, मैं चाहूँ कंपनी में बड़ी पोस्ट पर पहुंच जाऊं एक बार, फिर ब्याह कर दूं मेरा। हाँ बेटा, वा के तन्नै रोकेगी, तू अपणा आगे नै बढ़ी जाइए। बेटा रविंद्र, इसे रिश्ते बार बार ना मिलैं। रियलिटी पै ना ला, तू म्हारे जाम राख्या, हम तेरे जाम राखे। ठीक सै बाबू, जिसी थारी मर्जी। जे तन्नै रिश्ता पसंद सै, तो मैं भी राजी हूँ फिर इसमें। देख्या, मेरा बेटा मान गया ना मेरी बात है। तो बाबू, थारे नाड़ नीची कराऊंगा के? न्यू बताओ मेरे ताईं। अच्छा, न्यू कहूँ था, घंटा पाछै लिकड़ूंगा मैं ड्यूटी खातर। ठीक सै बेटा। ठीक है, अरे इबकै तावळ ना करियो भाई, आजा, आजा, कम तै कम महीना पाछै आऊंगा। अरे ठीक सै, तू राजी रही जा, महीना पीछै आ जाइए, अर चाहे महीना में आ जाइए, चाहे तेरा जी करै ना, तो भाई बीच में चक्कर मार जाइए। ठीक सै। वो तो मौके की बात सै, छुट्टी ठाऊंगी जब तो आवेगा। अनाड़ी सही हो, इसकी तो हम हाँ मिला दे, वो ही बढ़िया सै। ठीक सै। रोटी बन गई क्या? 10 एक मिनट और लगेगी। फिर तो मैं लिकड़ जाऊँ, ठीक रहूँगा। लिकड़ जाऊँ कि जाऊँ? अरे ब्याह के कार्ड बांटने हैं, यो काम भी जरूरी है। फिर खाली पेट जाओगे? कम तै कम रोटी तो खा के चले जियो। किमे खा लूँगा बाजार में। ओ तेरी के, मैं न्यू कहूँ 10 मिनट लगेगी, घर नै खा जियो। घर की रोटियां के ओड़ ना होया करै, बाजार की चीजां तै सौ ढाळ की बीमारी लागै है। अरे तो रिश्तेदारी घणी ए सै, ओड़ै खा लूँगा, बाजार की टाळ कर दूँगा खाणे की, लेकिन मन्नै इबे लिकड़ना पड़ेगा। ठीक सै तो चले तो जाइयो, पर डटियो मतना किते रिश्तेदारी में। पागल हो री के, के करूँगा डट के नै? मैं न्यू ना कहती, इसा होया करै, कह दिया करै रिश्तेदार अक आज, आज रुक जा, तड़कै चले जाइए। अर मन्नै ब्याणी भी जाणा था। अरे तो उननै न्यू बेरा सै, घर में ब्याह मंड रह्या सै, डटे काम कोनी चलै, एक रह गया छोरा काम करणिया, एक तो बाहर बैठ जाएगा इब। सही कहे, अर मैं न्यू कहूँ थी, बुआ नै गेल ले आइयो। देख स्याणी, बुआ आओगी ना, तो ले आऊंगा गेली। देख। बुआ आओगी? हाँ। पागल तो ना हो रहा है? कह दिए बुआ नै, बाहर बैठेगा, गेल ले आइए बुआ नै। अर चाचा आली छोरी ना है, उसनै भी ले आइयो। कोई नहीं, उसनै तो मैं ले आऊंगा आंदा आया। अर बुआ नै भाड़ा दे आऊंगा, वे आ जाएंगी आराम तै। ठीक सै, काल बुआ नै लेके मैं चली जाऊंगी ब्याणी, लत्ता कपड़ा ले आवांगे किमे। लत्ता कपड़ा रह रहा है के भी, माँ नै भी गेल ले जाइए फिर। फिर माँ तो जावेगी, छोरी भी चली जाएंगी गेल। बेरा कोनी थारा उल्टा माथा है, कदे न्यू कह दे हम आपे ले आवांगे। हाँ, उल्टा माथा मेरा तो, तन्नै तो उल्टा ही लाग्या करै। के कहना चाह तू? देख भगवान, मेरा दिमाग खराब ना करै, सुधी ढाळ चल्या जाण दे, तेरी शॉपिंग करवा दूंगा, मन्नै बेरा है शॉपिंग खातर उछलै तू। अच्छा, तू के सोचै है, शॉपिंग भी ना करूँ? मेरा तो लाडला देवर है अर बेटे बरगा है, पूरे रंग चाह तै ब्याह करांगे। वा बात तो ठीक सै, पर मेरी एक सलाह सै, ब्याह में डीजे कोनी करूँ, बींद पार्टी करूँगा, सारे गाल में नाग की ढाळ लोटेंगे। डीजे भी जरूरी सै, तन्नै बेरा ना आजकल लुगाई डीजे पै बत्ती नाचै हैं। घर नै रेडियो बजा के नाच लियो, बरात खातर बींद पार्टी कर दूंगा, सांप की ढाळ लपेटे जांगे सारे, ठीक सै? अर लिकड़न दे मन्नै। आ गए आप? आ गया। देख स्याणी, न्यू कहूँ था कि ब्याह काम में इतने बिजी हो गए थे कि 2-3 दिन हो गए ब्याह नै, आपां सुख तै बतलाण भी नहीं पाए हाँ। मैं भी या बात सोचूं थी कि आप किस टाइम आओ, बात करो मेरे तै। तो के करूँ, काम इतना ज्यादा है, मुश्किल तै इब काबू आया है। तो आपने टाइम ले काढना चाहिए था ना मेरे खातर भी। इब टाइम में टाइम काढूंगा, क्यों चिंता करण लाग रही है तू? और देख, एक बात और कहूँ था, मेरा परिवार ना कती छोटा सा है, भाई सै, भाभी सै, माँ सै, बाबू सै, मैं और आप भी जुड़ गए इसते। कोई भी है ना शिकायत का मौका ना दिए कदे भी। तेरे प्रति कोई उलाहना ना आ जाए। आप किसी बात करो जी, मैं ऐसा कोई काम ना करूं जिसतै आपने नाड़ नीची करनी पड़े। देख, माँ या भाभी कुछ कह दें तेरे ताईं, तू उनते पलट के जवाब ना दिए, तू मेरे ते बता दिए आके। ठीक है जी, आप चिंता ना करो, आप जुकर कहोगे ना, मैं न्यू ही करूँगी। बस स्याणे, मन्ने या उम्मीद थी कि न्यू कहोगी तू। और देख, किमे भी सामान चाहिए, बेझिझक होके कह दिए, तन्ने चीज आगे तै आगे मिलेंगी। ठीक सै जी। ठीक सै ना? हाँ। आपने रोटी खा ली? हाँ भाई, इब तो आया हूँ, इब रोटी कित तै खाऊँ था। आपने खा ली थी? आज मैंने रोटी बनाई है। अच्छा, वो बोल्या करे बहू की रसोई रसोई है। हाँ, वे दीदी तो नाटै थी, अक रहण दे, तू ही बनाई नहीं है, ये तू काम ना करे। फिर मैंने आगे होकर बना दी, मगर कोई बात कोनी, आज खाना मैं बनाऊंगी सबके खातर। हाँ, तो बस फिर न्यू नाटी जावे तो भी काम तू ही करिए। क्यों देख, मेरी भाभी ने मैं तो कती एक बेटे ढाल राख्या है अलग। ठीक है। ठीक है जी। आप चिंता ना करो, सारे काम मैं अपने आप पे कर लूँगी। बस तो, क्यों मेरा ऐसा है, ड्यूटी के ऊपर मन्ने बाहर भी जाना पड़ै है। हफ्ता में घर आऊँ, 10 दिन में आऊँ, 15 दिन में आऊँ, तो तू न्यू ना कहिए कि आज आ जाओ। न्यू ना जी, रोज आना पड़ेगा और रोज ड्यूटी पे जाइए सुबह। एक महीने पाछै मेरा ट्रांसफर अपने शहर में हो जाएगा, फिर मैं आड़े तै अप डाउन करया करूँगा। फिर मेरा जी क्यूकर लागेगा? स्याणी, एक ही महीने की बात सै, जी तो मेरा भी ना लागे तेरे बिना। इसी हूर बरगी परी मिली है मन्ने तो। कम आप भी कोनी। धन्यवाद जी। माए। हाँ बेटा। ये पेड़ पौधे ने तो पाछे देख लेंगे, एक बार बटोड़े में चालना था। बटोड़ा, गोसे धरवा दिए सारे? माँ, गोसे तो धरवा रखे हैं। थोड़ी लाकड़ी तोड़ के ल्याणी है और वो गोबर इकट्ठा कर रखा है, कह कहूँ ना करवा लेंगे। फिर न्यू करे, छोटली बहू ने ले जा, और मेरा तो ऊँ भी गोड्डा में दर्द सै आज। माँ, उनका तो पेट में दर्द हो रहा है। पेट में दर्द हो रहा है? और उसने तो कह दिया कि मेरी तबीयत खराब है। अच्छा, ले बेटी, मैं चाल पड़ूंगी, ठीक सै। माँ। हाँ। चाल तो पड़ेगी तू। न्यू कह देंगे, एक दो दो बहू आ रही है, ये भी सासू धोरै काम करवावै है। नहीं, उसकी आसंग कोनी तो फिर के करां बेटा, हैं? जै आसंग ना हो तो मैं कह दूँ, अक जाए तेरी जिठानी की गैल। माँ, बात तो तेरी भी ठीक है, पर मन्ने उसतै काल भी कही थी, मैं दूध काढण जा थी, मैं कहा मेरी गैल चाल पड़े, वा काल भी नाटगी, अक मेरी तो तबीयत खराब है। मन्ने दवाई की कही, तो दवाई लेण तै भी नाटगी। ए बेटी, कोई बात कोनी, नई नई जगह आई सै, ढलती ही ढलेगी या तो। अर काम की भी उसने बतावांगे ना, जब वा काम करेगी। अर तू टेंशन ना ले, मैं आप समझा दूंगी उसने। माँ, टेंशन तो के लेणी है, पर न्यू है, थोड़ा अच्छा ना लागता। बाहर का आ जा कोई, के कहेगा? बेटी, नया नया बालक दूसरा का घर में हिलना बहुत मुश्किल हो है। महीना 20 दिन लागेगा ही उसने। अर ऊँ भी बालक सै, तू समझदार सै बेटी, उम्र का तो थोड़ा ख्याल करे। माँ, या बात ना कहती मैं। हाँ। काम करण ने के मैं नाटू हूँ, सारा मैं ही ना करूँ हूँ। करे सै मेरी लाडो, तेरी गैल लाग के ना मैं करवा ल्यूंगी। तू ज्यादा दुखी होगी हो ना, तो चाल प्लाट में, मैं चालूंगी। ना माँ, तू रहण दे, घाल दे इनमें पाणी, मैं काकी ने बुला ले जाऊंगी। काकी। काकी ने क्यों ले जावेगी? माँ जाएंगी। गोबर लगवाना है बटोड़े का। ए, मैं पलोंडे बना बना के ना तन्ने पकड़ाती जाएंगी, तू थे ही जाइए। माँ, इब तो गोडे में दर्द बतावै थी। जा तो, बुला ले जा तेरी चाची ने। ना घणे बढ़िया माणस हैं रिश्तेदार। हाँ, चौधरी और चौधरण कति जमा हाथा छा करें बल्कि। हाँ, ना, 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 ठीक है, सही निमट गए जी जमा कति, बढ़िया बालक आ गए संस्कारी, और कति जमा मौज हो रही है। बाबू। हाँ बेटा, रुक जाओ जी, एक बार फिर करूँगा मैं। वो खेत में जाऊँ मैं। बेटा, खेत में तो फिर जाइए, एक बार छोटी वाली बहू ने दिखा ल्या। बढ़िया। क्या हो गया? ठीक ठाक तो थी। या बात तो भाई डॉक्टर ही बतावेगा। तेरी माँ कह रही थी, 3-4 दिन हो गए किमे पेट पेट दुखदा होगा। बाबू, थमने सही बताऊं, ये डॉक्टर वाले चोचले 5-4 साल तै चाले सैं। तो म्हारा पेट में दर्द होंदा ना, न्यू कहा करते, फाकी ले लो और अपना काम लाग जाओ। ये नई नई बीमारी बेरा कोनी कड़ तै शुरू होई सै। भाई, घणी अगाऊ ओळाई ना घाल्या कर, जो कुछ कहा जा उतना काम करया कर। बाबू, काम तो उतना ही करूँ हूँ, पर के करूँ, ये कई काम इसे हो जे हैं बेकाम के, करने पड़े सैं, मजबूरी हो जे है। फिर और कुण करेगा भाई? करने तो तन्ने ही पड़ेंगे, और बाहर का आवैगा करने? बाहर का तो कोनी आवै, सच्ची कहूँ, रविंद्र नै कह दूँ, बाळकां नै गेले ले जाएगा। आप तो ओड़ै रह है, ये बाळक आड़ै रह है। के बेरा भाई, ऊँ जी ना लाग रहा हो, जा तै न्यू कहंदी हो, भाई पेट में दर्द सै, सिर दुखै सै। अरे वो तो आवैगा जब आवैगा, तू इब आळा काम कर ले जो सा तेरे ताईं कहा गया। ठीक सै, कर लूँगा, ले जाऊँ, पूनम नै ले जाऊँगा, और थारली बढ़िया नै छोटी नै ले जाऊँगा। हाँ, और बढ़िया डॉक्टर के ले जाइए बेटा। बढ़िया घटिया में बेरा कोनी, डॉक्टर जांगा ले, ठीक सै। ठीक सै, और वो सारे टेस्ट टेस्ट बढ़िया ढाळ कराइए, कदे फिर पाछै तै न्यू कह बाबू, वो रह गया, वो रह गया। तो डॉक्टर लिखेगा जद्दे के टेस्ट करवाऊंगा, अक बिना लिखे सारे टेस्ट करवा के डॉक्टर नै दे दूं पर्ची, ले भाई ये टेस्ट करवा रखे, देख ले कौन सी दवाई देगा। ठीक सै, तू तो बोलण घणा लाग गया, किसे दूसरे की भी सुण लिया, बड्डे स्याणे की। तमन्ना, ए बहू, आए बैठी हो ले, तू सारी हाण लेटी रहवै सै बेटा। हाँ माँ। के ज्ञान सै? आराम ठीक तो सै ना? माँ। आराम सै? हाँ। मैं कहूँ सूं, चालो नै खेत में, बरसीम काट ल्यावांगे। खेत में? हाँ। माँ, मैं न्यू कहूँ थी, पेट में तो मेरा हो गया आराम, सिर घणा भड़कै है, कसूता दर्द हो रहा है। तो थोड़ी हांडै घूमै फिरैगी ना, तो आराम हो जावेगा। तू काट लिए, अर मैं छाते खेत में का डोला डोला हांड लूंगी। क्यों, रात नै ओळे भी तो पड़े सैं ना। माँ, हांड भी ली, मन्नै दवाई भी खा ली, के करूँ, कती आराम ना हो रहा मेरा तो। तेरे आराम का के बताऊं बेटी? और मैं तो बीमार भी घणी रहण लाग गी हूँ, तन्नै तो बेरा ही है। देख बेटी, ठीक सै, तू गोली ले लिए, एक काम करिए, बर्तन पड़े हैं सिंक में और पोछा, ये दो काम सैं, ये कर लिए, और मैं बड़ली नै ले जाऊँ खेत में। और देखे, काम करी पावै ना थोड़ा बहुत, उसका भी न्यू हो जाएगा, हाँ भाई, थोड़ा बहुत काम बटुआवै है। जब न्यू पड़ी रहेगी ना, तो देख बेटी, दो बात फिर मन्नै उसकी सुनने में लागेंगी। और मैं ना चाहती अक दोनों दुराणी जिठाणियां के बीच में किमे बात बणे। माँ, मन्नै के शौक है पड़े रहण का? हर बीमारी तो के बेरा किस में आ जा। मेरा भी जी करै सै, मैं भी खेत में जाके काम करूँ, घर के काम करूँ, फिर के करूँ, इतनी आसंग तो ना रहती मेरी। ए, ठीक सै बेटी, ज्यूकर तन्नै अच्छा लागै ना, तो न्यू कर लिए। देख, मेरा तो कहणा बणै सै बेटी। ठीक सै माँ, फिर एक काम करूँ, आज मैं डॉक्टर कै चली जाऊँ और आए पाछे मैं काम कर लूँगी घर का। उस डॉक्टर की दवाइयां तै आराम ना लागता तो दूसरी कै तै ल्या। माँ, ब्याणी तै लेके आऊँगी, एक बढ़िया डॉक्टर बताया, उड़ै जाऊँगी। ठीक सै, तू बढ़िया ए कै तै ल्या, मैं जाऊँ सूं, घाम हो जाओगा। अच्छा बेटा। ठीक सै माँ। सारे दिन काम, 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 काम। सोऊंगी आराम तै थोड़ी देर और। आ जा बेटी। आए बेटी, कर लिया काम तन्नै? ना माँ, मेरा तो आराम ही ना होया। तो ये फोन में बड़ रही, यो आराम करण देवेगा तन्नै? अच्छा अच्छा नै पाड़ देगा यो तो सरां नै। मेरे भाई नै दो चार फोटो भेजे थे, वे देखूं थी। बहानेबाजी कितनी है मरवा ले, हैं? माँ। बहानेबाजी क्यां की कर दी है माँ मन्नै? हाँ बेटी, काम की कहवां तो तेरा सर में दर्द है, पेट में दर्द है, तेरा बुखार ना चढ़ता जो हाथ लगा के मैं देख ल्यूं। तो मैं बीमार हूँ, थमनै मेरा शरीर ना दिखता के? शरीर तो मैं बताऊं, बोल्या मुंह सुई सा, पेट कुई सा, खाओ बराबर का सै। माँ, दो रोटी खाऊं, उससे पे तन्नै रोणा गेर दिया। ए बावली बेटी, दो रोटियां की बात कोनी, रोटी चाहे 10 खा ले, फेर काम करया कर थोड़ा बहुत, न्यू कोनी अक तू लेके ना माथा नै बैठी रहेगी। ए माँ, रहण दे नै, क्यों सुणाण लाग रही इसतै? पहलां इसकी तबीयत खराब है, और रही काम की बात, कर ल्यूंगी। सुण ली, देख, या भी बहू सै, इसकी हिम्मत देख, गाम में तै कितनी दूर तै भरोटा ल्याई सै लाकड़ियां का। तो ठीक सै, इसका के बिगड़ रहा है? मैं ठीक होंदी तो सारा काम आपे कर लियो, किसे के कहण की जरूरत ना थी। मन्नै ना बेरा, तेरै कुण सी बीमारी लाग रही सै, म्हारा मुंह माथा ना फूक्या। हाँ। थारे लेखा तो मैं मर जाऊं, थम तो रोओ भी कोन्या। फिर के सार सुणना होगा? माँ। काम खातर लेकर आ रही फिर तू मन्नै? अरे जुजमान और तन्नै पूजण ल्या रही सूं के? अपणा छोरा का घर बसाण ती लेकर आई होगी, काम मेरे पे ना होवै, बस इब। पड़ोसी के कहेंगे, अक काल बहू आई है अर इनकै तो लड़ाई भी होण लाग्गी। तो इसके लक्षणां नै देख के कहेंगे, इन्हें बेरा कोन्या के? तमन्ना, माँ सै अर बड्डी है अपणे तै, नू मत बोलै। तो माँ सै तो माँ नै नू देखणा चाहिए, ले मेरी बहू बीमार हो रही है, थोड़ा सा काम धंधा मैं ही कर ल्यूं, पर या तो मेरे सिर पे चढ़ती आवै है। तमन्ना, काम मैं करण लाग री अर क्यूं माँ नै सुणाण लाग री? रहण दे, दी जली सभी जली, ते एक भी जबान पड़न देती हो तो। ए, माँ, मेरा दिमाग खराब तू ना करै। तेरे छोरे नै काल नै न्यारी होकर बैठ जाएंगी ना, रोइए भित्तां में टक्कर मार मार के। इन लक्षणां तै न्यारी करूंगी मैं। ए माँ, ना मानो के तम? ए तमन्ना, जा तू अर दवाई ले लिए अपणी। ए बेबे, मेरे तो लिया सिर में दर्द, ए माँ नै ले जा आड़े तै बेबे। ना तो मर जाएगी किसे दिन फांसी खा के इस घर में मैं। हो गया भाई त्राण का टाइम। बाबू, मीटिंग में बैठा था तो तेरा फोन नहीं उठाण पाया मैं, साइलेंट कर रखा था। सारे मीटिंग में बैठा रहिए। तो बाबू, इसी के बिजली पड़गी, छोटी मोटी बीमारी सै, हो जाएगी ठीक। अरे छोटी मोटी कोन्या, सारे दो टेस्ट करा लिए, उन टेस्ट में भी किमे ना आया। हाँ, तो वा तो बात मैं कहूँ हूँ, वो सिर में दर्द हो गया होगा गैस गास तै, वैसे ले, तम बात का बतंगड़ बना दिया। बेटा, एक बार फिर दिखा ले तू डॉक्टर नै, इसकै फिर भी भड़क रही रह है। तो बाबू, दिखा ल्याऊंगा आग्या तो मैं, और इसी कोई बड़ी बात थी भी कोनी। बेरा ही ना, बस या बहू भी घणी कमजोर है, कमजोरी यूज तो हो रहा क्यूकर के, डॉक्टरां भी समझ में ना आ रही। तो बाबू, भाई था, माँ थी, भाभी थी, ताम ही थे, बता, मेरे का ताई दुखी करया बिना काम। अरे मैं के अच्छा लागूंगा, अर वा तेरी माँ वा अनपढ़ है, अर वो भी न्यू कह, बोल्या मन्नै बाबू शर्म आवै है। शर्म वाली के बात होती बाबू, वो भी न्यू कहा करें, जेठ का नाता तो बाप बराबर होया करे। बात तो बेटा तू ठीक कह है, पर तो घणा हिचकै है। बाबू, दुनिया चांद पर चाली, अर भाई आजकल भी शर्माण लाग रहा है बात करदा भी, समझ में कोनी आंदा कौन सी दुनिया में जीवै है। भाई, वो शर्मावै घणा है, दुनिया तो या ही है। सही कह बाबू। फिर बाबू, नौकरी भी तो जरूरी है मन्नै, प्राइवेट नौकरी करण लाग रहा हूँ। अरे नौकरी नै फूक दे, नौकरी नौकरी पाछै लाग रहा तू। अरे बालकां कानी भी ध्यान कर ले। तो बाबू, कमाणा तो पड़ेगा। घणा रुपया पाछै ना पड़ै, या तो होणी जाणी चीज है, फिर भी आ जाए, बालक कित तै होंगे फिर। बाबू, करां के, जे नहीं कमावां तो मुश्किल है, अर काम करां हां तो मुश्किल है। बेटा, काम सारे करने चाहिए, तेरे आली बात भी जायज है, नौकरी भी करनी पड़ेगी, फिर बालक भी संभालने पड़ेंगे। चलो बाबू, कोई ना, ये बढ़िया डॉक्टर कै दिखा ल्याऊंगा, अर ठीक हो जाएगी, उसके बाद दे जाऊंगा। हाँ, ये बात है। देख, मेरा बेटा कितना स्याणा है। अरे वो न्यू कहवै था, मेरा मामा का छोरा है ना, वो न्यू कहवै था, भाई तेरे लिए कंपनी मेरी बात कर ले, वो दारूखोरा है, लगवाऊं के रहने दूं? अरे लुवा दे नै, वो भी हरामखोर उड़ै हांडे जा है। तो बाबू, रोज उलाहणे होंगे फिर उसके। अरे उलाहणे भी ओट ल्यांगे, उसकी समझा दूंगा मैं, करवा दे उसका काम। बाबू, उड़ै गामड़ू माहौल कोनी कंपनी में, शहर में सै, अर बड़े बड़े अफसर आवैं उड़ै, उनके सामने पी के आ गया, फिर मेरी के इज्जत रहेगी, मेरी नौकरी नै और खा जावैगा। देख ले भाई, जै उड़ै चलदा तो दिखा ले, ना ही चलदा तो फिर तू अपनी इज्जत करवाइए। ठीक सै, एक बार जाऊं भीतर नै घरां। ठीक है बेटा, ले भाई, छोरा तो समझदार हो गया, कति सही। देख कितनी बढ़िया बढ़िया बात करै बाबू धोरै बैठ। मैं कहूँ थी, 10 एक दिन अपने घर रुक जाऊँ फिर। तू तेरी बात नै तो धोरै ही रख्या कर, मन्नै ना कह्या कर। देख, किसी बात करै है, ब्याह तो तेरै राखी और किस तै कहूंगी? अरे तो फिर भागवान, नू बता, इस घर में काम कुकर चलेगा? ये तो छोटी आ रही है, कर लेगी। फिर छोटी आ रही है, छोटी नै कह देना, मन्नै शर्म आवै सै देख। फिर माँ रही। हे भगवान, मैं तन्नै मिला ल्याऊंगा एक दिन चाल के नै, ठीक सै? 10 दिन ना छोड़ी जा मेरे पे। कितने दिन हो गए? फिर कितने दिन हो गए? ये वो घर कोन्या तेरा, यो घर सै। मन्नै भी बेरा सै यो घर सै, पर पीहर भी जरूरी सै। तो एक दिन मिला के लेण लाग रहा। हाँ। जरूरी है 10 दिन डटना। अच्छा, तू बढ़िया। भाण बेटी जावै ना तो 2-4 दिन रुक के आया करै। नू कोन्या गई अर आगी उल्टी। ना तो मेरी भाण ना मेरी बेटी, ठीक सै, दिमाग का स्क्रू ढीला हो लिया तेरा। सच्ची भागवान, बेरा कोन्या के बोल दी, के बोल जे है। मैं तन्नै थोड़ी कहूँ तेरी भाण बेटी, मैं तो घर क्यां का जिकरा कर रही सूं। अच्छा, घर क्यां ही कह सकी, माले मन्नै कहवै सै, मम्मी रकड़ता ही भाण बेटी। तू तो सारी हाण आडी सोचै है। जा आण दे घर नै, मेरी माँ की तबीयत खराब सै, बेरा ले आऊंगी। लो, सच्ची बात तो ये बताई सै, अक मेरी माँ की आसंग कोन्या। रुक जा बैद, तेरै जाए ठीक ना हो तेरी माँ, डॉक्टर कै जाए ठीक होगी। दवाई गोली तो दवा दी मेरी माँ तै, पर नू है, माँ बेटी सौ बतलाया करै अपणी। अर मेरी माँ का जी सा उठ रहा है, अर बुलावै मन्नै, मिल आऊंगी। जी सा उठ रहा है, तो अपणा एक काम कर ले, तेरी माँ नै आड़ै ले आवां, उसका जी भी लाग जाएगा, चौधरण गेल बतला भी लेगी, अर तेरे तै मिल लेगी सुथरी ढाल। पागल हो रहे हो क्या आप? मेरी माँ आड़ै आवैगी, घणी आच्छी लागेगी? के कहेंगे पड़ोसी, अक बीमार है, बीमार नै आड़ै ठा ल्याए। अर के मेरा भाई सोचेगा? कोई किमे ना कहवै, अर पड़ोसी दवाई दे के ना जावै, ठीक? हारी बीमारी माणस नै बेरा कोनी कड़ै ले जा, अर जाणा पड़ै। के बेरा उस डॉक्टर की दवाई ना लागै, आड़ै दवाई लाग जा ढंग सिर। तू तो उल्टी बात करे है। नू नी कहता, ठीक सै तू चली जिए, पर अपनी बात ऊपर राखणी है। ओ देवी, चली जाइए, तन्नै जाणा सै ना, जा, झोला पैक करवा दूं तेरा इब्बे, कहवै तो। मैं खुद ए कर लूंगी। मन्नै चाहे घुटड़ी प्या जा तू। हाँ माँ, ज्यूकर तू कहवै ना, न्यूए करण लाग रही हूँ। अर ऊँ भी, तन्नै तो बेरा ही है, घरां मन्नै के काम करया है, किमे भी ना, एक पाणी का गिलास नून तै नून ठा के भी ना टेक्या। तन्नै के लागै, आड़ै के मैं काम करूंगी? रोवै तो भतेरे हैं, काम कर लिया कर, काम कर लिया कर। फिर मैं किमे ना किमे बहाने लगाती रहूं। तमन्ना। माँ, मैं फिर फोन करूँ। अच्छा, मन्नै लागै वो आ गया। आ गया? आ गया। सै किमे आराम? कुछ कुछ आराम है, घणा कोनी। अच्छा। क्या हो गया? तो चिंता तो हो जावै है। फिर आप नू कहते, मैं दवाई ले आऊंगा आती हाण तेरे खातर। ओहो, तो मैं उसनै बीमारी का नाम तो के बताऊं, न्यू बता। ये ले जाऊंगा, दाऊ दोबारा चेकअप करा लेवांगे। बीमारी बता देते, इन्फेक्शन हो रहा है उसके पेट में। तो माँ नू कह थी इसका सिर दुखै है, तो इब तू पेट की कहवै है। हाँ, तो वो इन्फेक्शन की वजह से सिर में दर्द हो रहा है। आसंग की तरह है मेरी, बुखार भी जब चढ़ जा उतर जा है। रात में बुखार चढ़ रहा था। अच्छा, रात में बुखार चढ़ गया, पां सिर दुखण लग गया, पाँव पाँव भी दर्द सै। सिर में दर्द हो, बुखार हो, तो पैरां में बड़क तो होवेगी। जिस हिसाब तै तू दिक्कत बताण लाग रही है ना, ये तो टाइफाइड के लक्षण हैं, लेकिन बाबू न्यू कह है, रिपोर्ट कती ओके आ रही है सारी। अच्छा, फिर किमे करवाया धरवाया तो ना है? किसने? के बेरा कौन करवा दे? तू पागल हो रही है के? तो सही कहूँ, तू नू कह रिपोर्ट सारी नॉर्मल आवे है और देही मेरी कदे ठीक रहती कोन्या। इतनी पढ़ी लिखी सै, आज भी भूत प्रेत में विश्वास करण लाग रही सै। श्याणा, बेरा ना होया करे इन चीजां का, के बेरा कित पेट में पैर आ जा, कित चौराहे में पैर लग जा। दिमाग खराब ना कर मेरा, ठीक सै? पहले तो ऑफिस के कामां नै दिमाग कती खराब कर राख्या है, इब तू बहकी बहकी बात करण लाग गी। बहकी बहकी बात करूँ के श्याणा? और के, तो अच्छी बात सही तेरी। बोला चौराहे में पां आ गया होगा, उस तै कदे बीमार होया है माणस? मैं भी घणा हांडू हूँ, शहर में चौराहे कोनी। तन्ने एक बात बताऊं, मेरे पीहर में पड़ोस में एक दिन न्यू ए काम हो गया था और उसका मरा पैंडा छुटा था। सारी गोली दवाई दुआ ली, डॉक्टरां कै घूम लिया, किमे आराम ना होया। देख, तेरे तो पहले तै बहम सै, मेरे दिमाग में ना बाड़े। एक काम कर, तू मेरे गेल शहर चाल, उड़े बढ़िया तै बढ़िया डॉक्टर हैं, उड़े दिखा लूंगा, दोनों उड़े रहवांगे। शहर में के करांगे जाके, आड़े ठीक सै। अर ऊँ भी उड़े मैं एकली के करूंगी, मेरा तो जी भी ना लागे। आड़े माँ है, बाबू है, जीजी है, जी तो लाग जाए मेरा, बोल बतला के रह लिया करां। तो एक काम कर लेंगे, तू ठीक नहीं हो, नहीं तन्ने मान ले चलांगे उड़े। ना, मैं ना जाऊँ उड़े, और भी बीमार हो जाऊंगी मैं फिर। ले भाई, सही कहा ना, लुगाई का मतलब किसे के समझ में कोनी आवे, किमे कहंदी, किमे कह जावे। इब तन्ने भी मेरी बात समझ में ना आती, कदे तेरी माँ धमकाण लाग जा मन्ने, कदे तू धमकाण लाग जा है। के बात, इतनी भुंडी लागण लाग गी मैं? तू रहण दे, माँ के बारे में उल्टा सीधा ना कहा कर, बेरा है मन्ने माँ किसे ते किमे ना कहवे। हाँ, मैं धुन मारूँ सबकै, मेरी ये बात सबने झूठी लागे है। सैनी, मेरा कहने का वो मतलब कोनी था। सारी बात कह दे, फिर नू कह दे वो मतलब ना था। सारी बात समझूं मैं, बावली कोन्या। तो एक काम कर, रोटी खा ल्या, सवेरा खा के ना चाल्या उड़े तै। ये भी मेरे पे घलवाओगे के रोटी, मेरे पैर बड़के, चाल्या ना जाता। ठीक सै भागवान, सो जा, कर ले आराम, भाभी ने कहूँ। कह दे भाभी ने, पहला भी भाभी के हाथ की खाया करता। रविंद्र के बाबू, एक बात बता। दो बूझ। दो के, मैं तो सारी ए बूझूंगी। तेरी भी बड़ी सफाई सुणी मन्ने आच्छी आच्छी, बहुत संस्कारी है, बहुत कामल परिवार की है। उसका बीमारी का ही भेद ना पामता। सर में दर्द सै, पेट में दर्द सै, माथा में गुब्बे लागे हैं। डटी रह, बोले घणी है। बीमारी के बेरा किसके पैदा हो जाए, को बस की बात सै? मन्ने तो डाट ले, उस बेमाता ने भी समझा ले ना। अरे मेरा बसे बसाया घर का, अर वा एक मिनट में नाश करेगी। सुई बोले, जै मैं हाथ ठा दूं ना, वा बहू मेरे ऊपर हाथ ठा सके है। इसी नौबत कद तै आगी, मन्ने तो कोनी बेरा इन बातां का। तन्ने तो बेरा जो पाटा ना, थोड़ा बहुत घर के काम में हाथ बटवाता हो। अरे बावली लुगाई, खेती का सारा मैं करण ला रह्या, डांगरां का मैं करण ला रह्या, घर का काम तो बीरबानी का हो है। हाँ, मैं तो बावली लुगाई सूं, तू तो स्याणी बुद्धि का सै। मैं न्यू ना कहती अक काम कर घर का, काम तो हम कर लेंगे। वा छोटी बहू क्याहे कै हाथ ना लगाती, अर उसनै मैं न्यू कहूँ, बेटी, बंधी जेवड़ी अर बंधी रह जावेगी। तेरी जिठाणी तन्नै बाळक की ढाळ राख री है, ये थोड़ा बहुत उसकी गैल काम का हाथ बटवा ले। स्याणा, काम तो मैं भी करण लाग री हूँ। काल नै समझ ले, बूढ़ा तो होणा सै। मैं न्यू सोचूं हूँ, ये दौर जिठाणी रळ मिल के नै रह लेंगी अर भाई भाइयां की बणी रह जाएगी। अरे बावली लुगाई, बीमार है वा और काम नै कोसा नाटै है। तू बड़ा नाड़िया वैद सै, बीमार सै, मुंह पै तेरे या बात आ री है, बीमार। के हो रहा है उसकै? गोली लाग री है अक पट्टी बंध री सै? जब तू डॉक्टर के लेगी थी, तन्नै भी सारा बेरा के हो रहा उसकै। मन्नै बेरा सै, डॉक्टर नै बता दी थी, इसकै गोली ना लाग री कुछ भी, या काम की मनमगरी सै। एक बार किसी बात करे तू? मैं सही बात करूँ हूँ, मेरी बात पे विश्वास कर ले, मत ना बावळा बणे। मैं पागल कर दी इस बहू नै। के करूँ भाई, मेरे तो किमे समझ में ना आण लाग री। भाई, समझ में मेरे भी कोनी आण लाग री, के तो करणा अर के नहीं। मैं तो दो बार भी ले गया डॉक्टर कै, बोल्या भाई इसकै बीमारी नाम की चीज ना है, अर वो धक्के तै रुपये खराब करणे हैं, तो बेशक ले जाई जाओ दवाई। अर तो किमे फिर के करां इबे, न्यू बता। मेरा के बताऊं यार, इबे माँ तो न्यू कहवै है, भई काम की कहंदी इसकै तकलीफ होण लाग री है। हो सके है भाई, कई वो कामचोर हो जाएगा। भाई, या बात जिसनै कहवांगे ना, तो उल्टी सिर पै आवैगी अपणे। ओ भाई, किसे तै किमे ना कहणी, तन्नै न्यू बेरा है, तो थोड़ी बहुत भी कह दी ना, तो घर छोड़ के जांदी रहेगी, अर केस लगवा देगी वो न्यारा। भाई, इस तरह बात कह के डराओ ना मेरे ताईं। मैं तन्नै डरांदा कोन्या, तन्नै कोनी बेरा, आजकल की लुगाइयां का उल्टा दिमाग हो सै। तो भाई, सित्ते ले जाऊं तो भी ना जांदी, आड़ै रहवै तो सारयां नै दुखी करण लाग री है। रास्ता के काढां फिर? रास्ता तो मैं बता दूं भाई। हाँ। जै मानै तो। बता। इसकी माँ तै बात करती हूँ मैं, जब तू लुक के बात सुण ले, के बात करे। अच्छा। ओड़ै बेरा पट जागा। ले भाई, आज सुणूंगा किसनै के कहा अर किस तै के बात करे है। ठीक सै। आपे बेरा पट जागा, कामचोर सै अक बीमार सै। छोड़ दो मन्नै। माँ! हैं? म्हारा घर पा खराब करणा तन्नै? मन्नै के खराब कर दिया फिर? मन्नै के बात होगी रविंद्र? बाबू, इसकै कोई बीमारी ना है, कामचोर सै या। अर सिखाण आली कौण सै? इसकी माँ। अच्छा, इसी बात हो रही थी के? हाँ। हाय तमन्ना, सही कहो देवर। ये लत्ता ना फूक ले। बोल दे ना इब। भाभी के कहण लाग रही है? तो मेरी माँ जिस तरह कही गई, मैं करी गई। हाँ, तो बढ़िया है। मुंह पर अब से टेक दूं, याद रख। माँ, कोई जरूरत ना है, तेरा झोलिया ठा, लिकड़ जा आड़े तै। मैं ना रहण देता ही, तलाक दूंगा इब। तलाक ना दो जी, मैं मेरी माँ के बहकावे में आ गई थी। मन्नै न्यू सोची मेरी माँ है, सारी अच्छी बात बताती होगी, ज्यां तै मानी गई सारी बात मैं। हाँ तो बढ़िया है, जिसकी बात मान्या करते ना, उसकै धोरै जाणे को कहूँ, सदा उसके चरणां में रहिए तू। कोई बात ना माँ, मन्नै माफ कर दो, आगे तै इसी गलती कोनी करूँ मैं। ए बावली बेटी, तन्नै न्यू जाण है, ए अपणा घर बसा के ना रखेगी ना, तो मन्नै तो के चाहिए? मेरे बेटा का घर बसाओ, वा बड्डी भी तो बसा रही है, कम से कम तन्नै इसकी तो सीख मान ली होती, मैं तो तन्नै भूंडी लागी। नहीं माँ, पर काम करणा कौण सा माणस माड़ा हो, न्यू बता दे ना। अरे रविंद्र, के बात है? क्यूकर लाल ततावळा रहा है? भाई, जो तू बतावै था ना, वा बात साच्ची थी। इसकी माँ के बहकावे में सारे काम करण लाग रही थी या। अच्छा रे। तेरे बाबू के और कान खोल दे बेटा, इसकै भी ना जच्चै थी। बेटा, मन्नै कोनी बेरा था, या सारा परिवार नै इतना बड्डा धोखा दे रही है, इसकी माँ की बहकाई में आगे नै। माँ, एक तलाक मैं इसनै माफ नहीं करता हूँ। मैं एक मिनट भी इस घर कोनी देखणा चाहता इस ताईं। बेटा, मेरा दूध पी रहा है, मेरा दूध मत ले जाइए, हम समझावांगे अर इसकै अकल आगी, इब आगे ना करेगी इसा काम। के तसल्ली है माँ, तड़कै नए पाखंड शुरू कर देगी या। ना जी। पागल तो नहीं रहा? मान लिया बाळक तै गलती हो जाया करे। बस बेटा। माफ करने का अपणा हक बणै है। अर देवर, इब तो कहण लाग रही है या। कोनी करूँ जी आगे तै कोई गलती। एक शर्त है तो मेरी, जिब माफ करूंगा। आज के बाद इस घर में माँ और भाभी कुछ काम नहीं करेंगी, सारे काम तू करेगी, एक नौकरानी की ढाल। बावला रह गई। ना बेटा, ये एकली क्यों करेगी? सारे रल मिल के ना काम करांगे, इब तो म्हारे भी हाथ पैर चाल रहे हैं। देवर, छोटी मोटी गलतियां की इतनी बड़ी सजा ना दिया करे। कोई बात ना जी, जो मेरी माँ की सिखाई माँ के, मैंने अपना घर उजाड़न की कोशिश करी है ना, वो मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है। पर या गलती मैं दोबारा ना दोहराऊंगी कदे। ठीक सै। बेटा, रल मिल के काम करोगे ना, सब नै अच्छे लागोगे। पड़ोसी भी न्यू कहेंगे, हाँ, इनकै बहू आ री सै तो, अर सुथरा काम करे सै, सासू नै तो काम करने ना देंदी। न्यू कर, जा सुथरी चाह बना और पीवांगे सारे बैठ के ना। ठीक सै। ठीक सै ना बेटा? ठीक सै माँ।